जुग जुग जिया सुललनवा अरे भवनवा के भाग जागल हो तो पपुआ लाल भैले अकुलवा के दीपक अमनवा में आस लगल हो। और हम चाहते रंजीत मिश्रा चाचा जी तक अगर हमारा आवाज पहुंचा ताटे तो जल्द से जल्द मंच पे आ जा। अब के भैया जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। ललना लाल भैले ललना लाल भैले कुलवा के दीपक मनवा ललना लाल होई कुलवा के दीपक मनवा में आस लगल हो। ललना लाल होई कुलवा के दीपक मनवा में आस लगल हो। ललना लाल कुलवा के दीपक मनवा में आस लगल हो। और हम चाहते हैं आतिक बाबू और अमे बाबू जिनके आज जनेऊ के कार्यक्रम में हम सब आए हैं, दोनों बाबू लोग को लेके मंच पे आ जाएं और साथ में रंजीत चाचा जी से मुखिया जी से आग्रह आप लेके आ जाइए, आपकी जिम्मेवारी आपको हमने बोला था। कहीं के बाका झुक झुक जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। अरे रे भाग जागल हो। ललना लाल भैले ललना लाल भैले कुलवा के दीपक मनवा लाल होई कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ललना लाल होई कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। जाबो हो रे बबुआ के लगाई रंगहिया हमके बोलाई रे दया बनाहिया छोड़ा हो रे बबुआ के बाबरिया लगे जाबो हो रे बबुआ कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ललना लाल होई कुलवा के दीपक कहीं के बाका नकिया तो हवे जैसे बाबूजी के अखिया हमाई के हो। या तो हवे जैसे बाबूजी के अखिया हमारी के हो। नकिया तो हवे जैसे बाबूजी के अखिया हमाई के हो। का देखिए काफी सारा शोहर की फरमाइश बाटे, लेकिन जब दोनों बबुआ और चाचा जी आ जाइएगा तब फिर से शोहर सुनाई ताकि पता चले कि पहले ही शोहर गा लेनी तो उनका लोग के अइला के बाद का गा तो एकरा बाद कुछ लोग गीत हुई फिर चाचा जी आ जाइए तो फिर शोहर के सिलसिला शुरू हो। तो नकिया तो हवे जैसे बाबूजी के अरे अखिया हमाई के हो। तो ललना मुहावा हो ललना मुहावा हो शनवा शुरू जावा तो सगरू ललना मुहावा हो नवा शुरू जावा करो अजोर भइले हो। ललना मुहावा हो नवा शुरू जावा करो अजोर भइले हो। ललना मुहावा हो नवा शुरू जावा करो अजोर भइले हो। ललना मुहावा हो नवा शुरू जावा करो ललन मुहावा हो शनवा शुरू जावा तो आर सगरू अजूर भैले हो।